अस्सलाम वालेकुम, कहिड़ा हाल आहिनि? उमेद तव्हां बिल्कुलु ठीकु हूंदा, ख़ैरियत सां हूंदा। असां टॉपिक करे रहिया हुआसीं लतीफ़ शनासी ऐं सवाल ऐं जवाबनि जो सिलसिलो हुयो। इन में असां हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भिटैया जी ज़िंदगीअ बाबति ऐं उनजी शाइरीअ बाबति काफ़ी सवाल पढ़िया ऐं असां पढ़ंदे पढ़ंदे 49 सवाल जेके आहिनि उहे कवर करे चुका आहियूं। हिन वीडियो में मां 50 खां अॻिते पढ़ंदुसि ऐं पहिरियां असांजा 2 वीडियो थी चुका आहिनि। अगरि उहे तव्हां न आहिनि ॾिठा, 2 पार्ट हिन ई मौज़ू जा, त उहे ज़रूरु ॾिसी वठो। छो त हीअ सवाल जेके आहिनि मुख़्तलिफ़ इम्तिहाननि जे लाइ बि अहम आहिनि ऐं गॾोगॾु इंटरव्यू जे लाइ बि अहम आहिनि। त हाणे असां अचूं था सवाल नंबर 50 ते। ऐं गॾोगॾु तव्हांखे गुज़ारिश कंदुसि, अगरि तव्हां मुंहिंजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त काइंडली हिन खे सब्सक्राइब बि करे छॾियो। हीअ आहे असांजो सवाल नंबर 50, तव्हांखे साम्हूं नज़र अची रहियो हूंदो। हाणे इन खे पढ़ूं था। सवाल नंबर 50 में चवे थो, शाह जे शेर जे वज़न बाबति कंहिं कहिड़ो किताबु लिखियो? त इन जो जवाबु आहे झबटमल भावनाणी छद सगद लिखियो। ठीकु आहे। सवाल नंबर 51 आहे, अख़्तर अंसारी अकबर आबादी शाह बाबति कहिड़ो किताबु सहेड़ियो ऐं कॾहिं शाया थियो? त इन जो जवाबु आहे शाह अब्दुल लतीफ़ हयात व शाइरी, उर्दू में आहे लिखियलु, 1967 में इहो छपियो हुयो। ठीकु आहे। उनखां पोइ सवाल नंबर 52 आहे, मकालतुल शुअरा किताबु कंहिंजो लिखियलु आहे? जवाबु मीर अली शेर काने जो लिखियलु आहे। सवाल नंबर 53 ॾिसो, लतीफ़ एंड द मॉडर्न वर्ल्ड कंहिं लिखियो आहे? इहो प्रोफेसर अकरम अंसारी लिखियो आहे। सवाल नंबर 54 ॾिसो, किताबु शाह सचल सामी कंहिं लिखियो आहे ऐं इहो कॾहिं छपियो? इहो जेको आहे किताबु, हीअ अहम किताबु आहे, इहो नोट करे छॾियो। साईं मोहम्मद इब्राहिम जोयो साहिबु इहो किताबु लिखियो 1978 में। उनखां पोइ सवाल आहे असां वटि सवाल नंबर 55। ही 55 आहे, मयारी सालकान तरीक़त कंहिंजो लिखियलु आहे? जवाबु मीर अली शेर काने जो। सवाल नंबर 56 आहे, शाह साहब जी घरवारीअ जो असुल नालो छा हो ऐं उनखे मुरीद एहतराम विचां छा सॾींदा हुआ? ठीकु आहे। इन जो जेको जवाबु आहे हीअ आहे सैयदा बेगम, जंहिंखे मुरीद एहतराम विचां ताजुल मखदूरात सॾींदा हुआ। ही ताजुल मखदूरात। ठीकु आहे। उनखां पोइ सवाल नंबर 57 आहे, ही तव्हांखे नज़र अची रहियो हूंदो, शाह साहब जे उस्ताद जो नालो छा हो? जवाबु आखूंद नूर मोहम्मद वाईअ वारो। ठीकु आहे। सवाल नंबर 58, शाह साहब जे कुतनि जा नाला छा हुआ? मोती ऐं खीहो। ठीकु आहे। सवाल नंबर 59, शाह साहब जे रिसाले में बैतनि जो कुल तइदादु केतिरो आहे? अटकल 4000 बैत इन जो जवाबु आहे। सवाल नंबर 60 आहे, शाह साहब जे फ़क़ीरनि लाइ कहिड़ो बोरची मानी तयारु कंदो हो? इन जो जवाबु आहे रहमू फ़क़ीर। सवाल नंबर 61, द सॉन्ग ऑफ कींझर लेक कंहिंजो लिखियलु आहे ऐं कॾहिं शाया थियो? इहो तीरथ दास होतचंद जो लिखियलु आहे। सवाल नंबर 62, तीरथ दास होतचंद जो ॿियो कहिड़ो किताबु लिखियलु आहे? इन जो जवाबु आहे शाह अब्दुल लतीफ़ एन इंट्रोडक्शन टू हिज 7 सिंगिंग स्टोरीज़। उनखां पोइ सवाल नंबर 63 ॾिसो, शाह साहब पंहिंजे रिसाले में कहिड़नि साज़नि जो ज़िक्र कयो आहे? जवाबु आहे रुबाब, कीनरो, सुरंदो, चंग, तंबूर, कमाच, मुरली, सारंगी, संगड़ी ऐं घिंडड़ी। उनखां पोइ सवाल नंबर 64, मौलाई शीदाई पंहिंजे लिखियल 2 किताबनि में बि शाह साहब जो ज़िक्र कयो आहे, उन्हनि जा नाला ॿुधायो। त उन्हनि किताबनि में हिकिड़ो किताबु आहे जन्नतुल सिंध ऐं ॿियो आहे तारीख़ तमंदन सिंध, ही वारो। ठीकु आहे। सवाल नंबर 65 आहे, किताबु शाह जूं आखाणियूं कंहिंजो लिखियलु आहे? ही किताबु अहम आहे, शाह जूं आखाणियूं। इहो लिखियलु आहे ॼेठमल प्रसारम जो। ठीकु आहे। हीउ जेको आहे तव्हां नालो ॾिसी रहिया आहियो। उनखां पोइ सवाल नंबर 66 आहे, शाह साहब कहिड़ा 3 किताब हमेशह सफ़र में पाण सां गॾु रखंदो हो? त इन जो जवाबु आहे क़ुरान शरीफ़, मसनवी रूमी ऐं रिसाला करीमी, यानी शाह अब्दुल करीम बुरड़ीअ वारे जो रिसालो। उनखां पोइ 67 सवाल आहे, फ़िक्र लतीफ़ कंहिं लिखियो आहे? इन जो जवाबु आहे मेमण अब्दुल मजीद सिंधी। सवाल नंबर 68 आहे, शाह हर दौर जो शाइर किताब जो लेखक केरु आहे? हाणे हे बि किताबु जेको आहे अहम आहे, शाह हर दौर जो शाइर। इहो जिन जो जवाबु आहे डॉक्टर बशीर अहमद शाह जो इहो लिखियलु किताबु आहे। सवाल नंबर 69 आहे, मामूईअ जा बैत कहिड़े दौर सां तालुक़ रखनि था? हाणे हे जेके मामूई फ़क़ीर हुया उहे 7 हुआ, उन्हनि जे बाबति आहे त इहे समन जे दौर जा हुया मामूई फ़क़ीर। ठीकु आहे।
जन जूं अॻकथियूं बि जेके आहिनि उहे मशहूरु आहिनि। सवाल नंबर 70 आहे, भारत मां हैरी ठाकुर काज़ी क़ादर जा घणा बैत किथां हथु कया? हाणे हे हिते 12 लिखियलु आहे, इहो असल में 112 आहे। ठीकु आहे, हे 12 112 यानी 112 बैत हरियाणे ॻोठ जे हिकु मट मां हथु कया। 112 बैत। पोइ हिन इहो किताब बि छपिरायो हुयो, जंहिं किताब जो नालो रखियईं काज़ी काज़न जो कलाम। ही किताब जो नालो रखियईं। हिन में 112 जेके उहे बैत शामिलु हुआ। सवाल नंबर 71 आहे, शाह अब्दुल करीम बुरड़ीअ वारे खे छा सॾियो वेंदो आहे? ही आम सवाल आहे। हाणे हिन जो जवाबु आहे सिंधी अदब जो चासर, विहा उतारो ऐं शाह लतीफ़ जो मुबशर। यानी इन जा 3 लक़ब आहिनि, इहे अहम अथव, नोट करे छॾिजो। सिंधी अदब जो चासर, विहा उतारो ऐं शाह लतीफ़ जो मुबशर। इहो जेके आहिनि इहो शाह अब्दुल करीम बुरड़ीअ वारे खे चवंदा आहिनि। उनखां पोइ सवाल नंबर 72 आहे, शाह करीम जा घणा बैत कहिड़े किताब में मिलिया आहिनि? जवाबु 92 बैत। किताब जो नालो आहे बयानुल आरफीन। हिन किताब में, ठीकु आहे, इन किताब में ई काज़ी कादर जा बि 7 बैत शामिलु आहिनि। सवाल नंबर 73, किताब शहाणो शाह कंहिंजो लिखियलु आहे? जवाबु लालचंद अमर ॾिनोमल जगतियाणी। हे बि अहम किताब आहे, नोट करे छॾियो। सवाल नंबर 74 आहे, शाह साहब वफ़ात खां अॻु कहिड़ी काफ़ी चवंदो हो? जवाबु आहे कहिड़ी मंझि हिसाब हुअण मुंहिंजो हो त लाइ। हाणे इहा काफ़ी जेको आहे वफ़ात खां अॻु में चवंदा हुआ। सवाल नंबर 75 आहे, रिसाले खां ॿाहिरि रहिजी वियल बैतनि खे कंहिं गॾु करे किताबी सूरत में शाया कयो? इन जो जवाबु आहे शेख मोहम्मद सूमार। सवाल नंबर 76 आहे, शाह साईं जे सुरनि बाबति लिखियलु किताब रूह रेहान कंहिंजो लिखियलु आहे? इहो जवाबु आहे डॉक्टर गुरबख्शानी जो। ही बि अहम किताब आहे। सवाल नंबर 77 आहे, शाह साईं जे रिसाले में कहिड़े सूफ़ी शाइर जा बैत आयल आहिनि? जवाबु सूफ़ी शाह इनायत शहीद जा। इहो नोट करे छॾियो, शाह जे रिसाले में सूफ़ी शाह इनायत शहीद जा बैत बि आयल आहिनि। उनखां पोइ सवाल नंबर 78 आहे, शाह इनायत शहीद जी शहादत वक़्तु शाह साहब जी उमिरि केतिरी हुई? जवाबु आहे 31 साल। सवाल 79 आहे, कहिड़ो साज़ शाह साईं जो ईजाद कयल आहे? जवाबु तंबूरो। सवाल नंबर 80 आहे, शाह साईं जो पहिरियों रिसालो कहिड़े अजाइब घर में रखियलु आहे? नेशनल म्यूज़ियम लंडन में रखियलु आहे। सवाल नंबर 81, शाह साईं जो रिसालो कहिड़ियुनि ॿोलियुनि में तर्जुमो थियलु आहे? जवाबु उर्दू, अंग्रेज़ी ऐं फ़ारसी ज़बाननि में। सवाल 82 आहे, शाह लतीफ़ कल्चरल सोसाइटी जो बानी केरु आहे? जवाबु आहे डॉक्टर नबी बख्श खान बलोच। सवाल नंबर 83, अहवाल शाह अब्दुल लतीफ़ भेटाई कंहिंजो लिखियलु आहे? मिर्ज़ा कलीच बेग जो। इहो बि किताबु आहे। सवाल नंबर 84, प्रोफेसर कल्याण आडवाणी जो शाह जो रिसालो कॾहिं छपियो? 1958 में। ही अहम आहे, ही नोट करे छॾियो। सवाल नंबर 85, खाहिराहू में शाह साहब जी कंहिंसां मुलाक़ात थी? जवाबु काज़ी मोहम्मद कामिल सां। सवाल नंबर 86 आहे, शाह साहब जी वफ़ात बाद कंहिंखे गादी नशीन बणायो वियो? जवाबु आहे शाह साहब जो भाइटो जमाल शाह खे। उनखां पोइ ही जेके कुझु किताब हुआ, मशहूरु किताब आहिनि, इन्हनि खे मां हिते रखियो आहे, इहे ॾिसी वठो। किताब मकालतुल शोरा मीर अली शिरकाने जो। शाह सचल सामी लिखियलु आहे मोहम्मद इब्राहिम जोयो जो। फ़िक्र लतीफ़ किताब लिखियलु आहे मेमन अब्दुल मजीद सिंधी जो। शाह हर दौर जो शाइर लिखियलु आहे किताब डॉक्टर बशीर अहमद शाह जो। अहवाल शाह अब्दुल लतीफ़ भेटाई जो लिखियलु आहे मिर्ज़ा कलीच बेग जो। रूह रेहान डॉक्टर गुरबख्शनी जो लिखियलु किताबु आहे, जंहिंमें सुरनि बाबति जेका आहे ॼाण ॾिनल आहे। ही हुयो असांजो अॼु जो वीडियो। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो। अल्लाह हाफ़िज़।